मुके गोला जन में भल पोथिलु एबे भी भल पानी का आ छीमा तुम तो खूब मां छी हे पारी बनी एबे के हला जे का की चले तोर ना कहना रे मोना होची हां टिकी गाजा टिकी अरानी छे मई बिचुड़ी बिकी नोनी टिकी खाना रही था ठाकी हेले अच्छा ओ तमे ना आज बात कथा बहुत कहि जाउ छमा टिकी जगाम गुलाबाम दिया मा चलसी ना गाना तीन कौन चलसी ग आड़की न का अच्छा ए बा जो बाय बाय से बात ठीक আছে बाय कट बाय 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 ई बा भल लागुथिला हो आर पटे केने गला छे ई मा मोर चंद्रबदनी मोर गजे कपनी हे नौदी छे बा ए धन ए सुंदरी चमक चलो पास के तिला अरे धन नहीं आसु मुजिमी जिमी कि तेल खुद पिलांगे पटाबी मुजिमी ठीक अछि आसु तेल Sayidan kudara de banjalan bersih pernah be. Noni, kora pablu kiara. नहीं गो ए अच्छा तमे ना हाँ मुझे मौसाई तो
ଯାହା ବି କଲ ଠିକ କଲ के हाँ ଏ ଆଜ ओ ମତେ ଏମିତି କରିଲି ନା हाँ बने ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ई बुआ साली एक्सपीरियंस ଅଛି ହେଲେ ଆଜ ओ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଶୁଣିଲି ନା हाँ ମୋ ଉପରେ ହସି ଦବ ମ के ହେଲା ଯେ गुगुआ मान लुकिगा ଏ ଆଜ ଓ ତାଠାରୁ ବି हाँ ବେଶୀ ହସ ଲାଗିବା କଥା के ଜାଣିଛ केता ତମକୁ ଦେଖିଲେ ମତେ କିଛି କିଛି ହଉଛି केता होछि ହେଲେ ଜାଣିଛ हाँ ଏ ଆଜ ओ ମତେ କଣ ହଉଛି ମୁଁ ଜମା ବୁଝିପାରୁନି तो के ହଏ प्यार होछि प्यार ନାଇଁ ନାଇଁ प्यार होछि का ଏ ଆଜ ओ ପ୍ରେମ କଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ହେଇଯାଏ ନା କଣ हाँ हेसिगा ହେଲେ ଜାଣିଛ हाँ ଏତେ ସହଜରେ ନା ମୁଁ ଜମା ଧରିଦେବା ଝିଅ ନୁହଁ ये बुआ धन जदी धरा नहीं देबू बेले हाथ धरी कर बिया है तो कहला ଏ ଆଜ ମତେ ଭଲ ପାଇବାକୁ ହେଲେ ନା हाँ ମୋ ମନକୁ ମାହିବାକୁ ପଡିବ सते ଏ ସତ କହୁଛି सते ସତ କହୁଛି ମା ठीक अच्छे धन हेताले सुन रे धन ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଗଜା अरे पहेला पहेला प्यार करू छेरे तुई मोर पहेला प्यार बिहा है तोर हाथ धरी ने गोरे मा तू हेले सोचा बिहा है तोर हाथ धरी ने बिहा है तोर हाथ धरी ने गोरे मा तू हेले सोचा कुदरत ने बनाया फुर्सत से तुझको मेरे यार कुदरत ने बनाया फुर्सत से तुझको मेरे यार ଏ ଆଜ ତମେ କଣ ସତ କହୁଛ ସତରେ କଣ ମତେ ଭଲ ପାଉଛ देखो बिया ଏ ହେଲେ ଭଲ ପାଉଛ ତ हाँ ଏମିତି ପାଗଳ ପରି କଣ ହେଇଯାଉଛ ଏ ଆଜ ଆଉ ଥରେ ଯଦି ଏମିତି ଦୁଷ୍ଟାମି କରିଛ ନା हाँ ସତ କହୁଛି ତମ ରାଣ ଖାଇକି କହୁଛି ମା ତମକୁ ଜମା ଛାଡ଼ିବି इंती मैजी के पिया हेले तो सकाल पहले बाडन संग छोर बना रे बुआ तक रिजेक्ट हेले ननी तोर ना काना रे ମୋ ନା ଶୁଣିବ होए ତେରିକା ଏ ଆଚ୍ଛା ओ ମୋ ନା କହିବାକୁ ମୁଁ ପୁରା ଭୁଲି ଯାଇଛି ଶୁଣିବ हां तू भी 500 कमाल करथिलु केतिले भूली गेछु जे ଏ ଆଚ୍ଛା ओ ମୁଁ 500 ହୋଇକି 1000 ବି ହୋଇ ମ हां ସେଥିରେ କିଛି ଯାଇ ଆସେ हां हां ମୋ ନାଁରେ ତମ ପାଇଁ ମତ हां ठीक ଅଛି धन ତାହେଲେ ନା ଶୁଣିନିଅ ଆଉ ସେମିତି ଯଦି କହିଛ ନା ଛେଞ୍ଚି ପକେଇବି କହୁଛି ठीक अछि ଏ ଆଚ୍ଛା ओ ମୋ ନାଁ ହଉଛି होछि ମୋ ନାଁଟା ଗୋଲାପ गुलाब तू भी पूरा पूरी लाल लाल दिसु गुलाब आई लव यू गुलाब हेले धन गुलाब सब कथा 13 12 रे ହଁ तमे माने मोर परिचय जानलो मुई भी तमर मन परिचय जानली हेले एटा असल कथा नै से रे मुई जेन काम लेगा आसी से काम कहू छे ଟିକେ मन ध्यान दे कर सुनो କହୁନ अच्छा ननी माने तमे त चेक कर नै पिला छ आसला बेल देखली 5टा किलो तमर भितरे जेन सुंदरी ननी गथिला से ननी पिला के तार परिचय टिके दियो ଏ ଆଚ୍ଛା ସେ ହଉଛନ୍ତି ଆମ ଏସିଆର ରାଜଜିମା तोके पारालास घिचु चकी गो ନାଇଁ ମା ତମକୁ ଫଲୋ କରିଥିଲି ପରା मोके फॉलो नहीं करना पारू छि बोले ने के हमर बोर कानी नाट के फॉलो करला ଏ ଆଚ୍ଛା ओ ସେ ହଉଛନ୍ତି ଆମର ସବରପଲ୍ଲୀର ରାଜଜିମା राजा के मां हाय गाजा। ये तमर से राजा के मां के मोर भंगा सेटिंग ही परबा ପ୍ରଥମେ କହିବାକୁ ପଡିବ ତମ ଭଣଜ ଦେଖିବାକୁ କେମିତି मोर भंगा तक बाके सलमान खान भलिया बॉडी धरि छे और बुला बुला हाथी भलिया ଛିରେ ମା ହେଇପାରିବନି ଗୋ हेई पारिबो गो ନା ନା ହେଇପାରିବନି हां हां ए धन हेई पारिबो ନାଇଁ କାଇଁ ହେଲା ଯେ? ଏ ଆଚ୍ଛା ओ ମୋ କଥା ଯଦି ମାନିବ हां ତାହେଲେ ଯାଇକି ହେଇପାରିବ हेई पारिबो ए। ओ ମୋ ପଟେ ଜମା ଦେଖନି केन मासे देखबी ସେଇ ଚୁଟିକୁ ଦେଖୁନ चुटी ଏ ଆଚ୍ଛା ए चुटी ବାଜୁ ତା ମୁଣ୍ଡରେ चुटी ଚୁଟି ରହିଛି हां हां ठीक আছে चुटी ଏ हेबा तो ଧରलो ଧର हेबा ଏ ଅଜାରେ ହାତୀକୁ ଧର ए बुआ ए रानी मत खाना रे ए बुआ